जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, अभी हमन देखबो तुलसी कीर्तन नाच पार्टी के बहुत सुपरहिट अउ जानदार पारिवारिक कॉमेडी, हास्य से भरपूर पारिवारिक गम्मत, मत भुलाहू माँ बाप ला। हमर घर डोकरा चिल्ला चिल्ला थक गे बसिन। हर कहाँ जाके बैठो हे भगवान जाने, गली गली घूमत हंव। काकर घर में जाके बैठो हे कथंव। अइया डोकरा नइ सुनस का वो? ले ले गली गली चिल्लात हंव, कहाँ चल दिस कथंव। अतका गली कर पता नहीं करता। डोकरा देखा का? तो डोकरा तो? हाँ। हम तो डोकरा देखे नहीं नो। डोकरा नहीं देखे? हाँ, हाँ। तो ये जहाँ पे जात हंव कि ये जा? अच्छा, हो सकथे नरवा जगह गे होही डबरा छीते। नहीं, मैं डबरा छीते बर कथंव, आज तक कोई ऐसा के मुँह नहीं देखे नो। तो आ जा ला, ला डोकरा तीन रात नहीं रहा घर में, दो दिन, 12 महीने में तो दुख लगा दे, हाँ। देख ना, घंटा भर हल्ला नहीं रहा घर में हो, फिर कहाँ चल दिस भगवान जाने। बहुत सोच गली में होगा। अइया डोकरा नइ सुनस का वो? अउ बड़ा चिल्ला रे, कोतवाली ना बड़ा चिल्ला। जा महिला गली में जा। देखत हस दादा, हाँ। 1 मिनट नहीं होय मोर घर ले निकले, अउ डोकरी देख कैसे बोरर बोरर चिल्लात हे। 5 मिनट घर ले छोड़ना नहीं हे। भगवान जाने डोकरी का हो गे हे। अरे आवत हंव रे फटाका, आवत हंव। ए ना काकर घर जाके बैठो हो, ये अतका टाइम लगत हो, हैं? ओ ये डोकरा नइ सुनस का? अब बने चिल्ला, अब बने चिल्ला। जा बते गली में जा। या? तोला बने लागत हे। तो तोला बने लागत हे। तोला बने लागत हे। तोला बने लागत हे। 12 महीने घुमाई हे। हाथ से नहीं जावन गली गली, गली गली घूमत रहे, तोला अच्छा लागथे? अरे सियान आदमी। हाँ। पान ठेला तरी गे रहूं, बैठ के सियान मन रहिसे। 12 महीना तोला नहीं आथे थे, गाँव में है नहीं। तो मोर बिना पत्ता नहीं डोले हे। हाँ, तोर बिना पत्ता नहीं डोले नहीं का। काकर घर गे रहे भल बता आज के टाइम ले। काकर घर गे रहे, वही तो पान ठेला में रहो संतोषी टूरी को। संतोषी टूरी के 12 महीना अपना ठेला में जा खुश रहे सब। पान ला नी चाप सको, तिहाँ बड़े बड़े सुपारी डाल दी। हाँ। चल घर, हाँ, चल। का हो गया, तब मार चिल्लात हन लोग। अब तो घर में नहीं रहेगा। का हो गया, का हो गया, का हो गया, कहाँ है? बोल ना। डोकरा, सुने थे? काय? जय किशन को कर संगवारी मन आए रहिसे। हाँ। अभी जय किशन आही कि कहथे गली गली, गली गली, एती एती घूमत रथे, बने ना थे। आ जाही बेटा वो। काय? आ जाही। हाँ? हाँ, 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 हाँ। ए, चल घर में चल, चल, चल। मोर माता पिता कतना गरीबी स्थिति में पढ़ात लिखात हे, अउ आज ओकर परिणाम मोला मिल गे। आज मैं रुद्री कॉलेज पढ़त रहे हूँ और मैं फर्स्ट क्लास पास हूँ। एक खुशखबरी, जाके मोर माँ सुनाओं कि माँ, आज मैं कॉलेज में फर्स्ट क्लास पास हूँ, तो कतना खुश होही भगवान। चल मैं घर जाऊँ और माँ को आवाज दूँ। ए माँ, ए माँ, ए माँ। ए, जय किशन आगे कैसे लगथे? अबे गोठिया ना डोकरा करो। बात नहीं करा कैसे बेटा पानी? कहाँ पर हो माँ? खुशी रह बेटा। ठीक है माँ। ए माँ, बाबूजी कहाँ गे माँ? तोर बाबूजी कहाँ जाही? 12 महीना गली घुमाए गाँव के गा। अब भी जाए फिर भगवान जाने काकर घर चल देते हैं। ये डोकरा देखे में थर्रा गे गाँव के बेटा। माँ, हाँ। एक बात बताओ माँ, सुन के ते बहुत ज्यादा खुश हो जाबे माँ। जय किशन, तो एक बात का तो 10 बात ला सुने मेरे कान ह तरसे थे बेटा। एक तो 12 महीने से गाँव रहस नहीं, अब आथस ना तो वो एकदम मोहर ताकस लगथे गा। ए माँ, हाँ। तुम मोला रुद्री कॉलेज में पढ़ाते हो ना माँ? हाँ, हाँ। पॉलिटेक्निक कॉलेज में? हाँ। वो कॉलेज में ना मैं फर्स्ट क्लास पास हूँ माँ। ए, तैं फर्स्ट क्लास पास हो गे? हाँ माँ। जय किशन हमर मन के नाम ले जगा दे बेटा। वाकई में तोर जैसे बेटा तो दुनिया में शायद ही होही जय किशन। कतका मेहनत करके पढ़ाए हे ना? हाँ माँ, हाँ। माँ, मैं थोड़ा दोस्त यार से घूम के आत हूँ माँ, तब तक ते बाबूजी बुला के ले ला माँ। ले ठीक है, मैं जात हूँ। का हो गे? लइका हो जहाँ घर में आके वो तोला खोजे जात हो कहा। जय किशन आ गे? हाँ। हमर जय किशन आ गे? हाँ। ले, फिर गोठियार हमर। डोकरा। और अब ले तुरते पहुंच गे। सुने थे? हाँ। वो तोला खोजे बर जात हो कहत में हे गली में, हाँ। अउ लइका ल पढ़ात रहे ना। हाँ। धमतरी कॉलेज में। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से ना पूरा पहला नंबर में फर्स्ट। पहले नंबर में पास हो गए। हाँ, पहली नंबर में पास हो गए डोकरा। देखा त, हमार बेटा पहली नंबर में पास हो गए। हाँ, कतका मेहनत करेन ते देख, हैं? अरे हम करेन तब होइस। त ते मेहनत करे कहा तो होता है। दोनों झन के मेहनत में होय डोकरा। हमार बेटा पहली नंबर में पास हो गए। हाँ, हाँ। मैं दूसरा आ गया। अब ते गए रे भोकलो लो। हाँ, दूसरा आ गया, मैं गा, मैं तो को दिन गए थे, तो मैं का जान बोले, चल बता। डोकरा, आय? चल, बेटा खोजत होही, चल घर डहन, चल। चल, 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 चल। चला, चला, हमार बेटा पहली नंबर में पास हो गए। या, पाँव परत हँव बाबूजी। हाँ, खुशी रह दादा, खुशी रह, खुशी रह। कहाँ गे बाबूजी, अतका टाइम में? कहाँ जाहूँ दादा, यही कर रहे हैं। अच्छा। चौक तरीके। माँ तोला कुछ बताइस बाबूजी? हैं? माँ तोला कुछ बताइस? बताइस। का बताइस? ओई फर्स्ट क्लास तो बताइस। ते नी समझे का बाबूजी? मैं आदमी काला जाऊँ दादा। बात वइसन हे बाबूजी, तुमन मोला रुद्री कॉलेज में पढ़ात रहेव ना, हाँ, हाँ। पॉलिटेक्निक कॉलेज में, हाँ, हाँ। वो कॉलेज में ना फर्स्ट क्लास पास हों बाबूजी। अरे, आगू नंबर में पास हो गए। हाँ बाबूजी। एकदम पहली नंबर में पास हो गए। हाँ बाबूजी। वाह रे बेटा जय किशन, ते मोर नाम ला ऊंचा करे रे। हाँ, ते बाबूजी, मोर नाम ला बस आपके आशीर्वाद रहिस बाबूजी, हाँ। तभे मैं पास होएंव बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, माँ से थोड़ा बात करत हँव बाबूजी। हाँ बेटा, हाँ। ए माँ, ए माँ। हाँ, हाँ, का हे जय किशन? एक बात बोलँव माँ। एक बात? का बात है बेटा, बोलने का? फिर बाबूजी के बोल नहीं सके का? माँ, हाँ। बाबूजी बोले मोला डर लगथे माँ। काबर? काबर माँ, माँ होथे माँ। हाँ। माँ, तुमन मोला रुद्री कॉलेज में पढ़ात हव, फर्स्ट क्लास पास हों माँ। हाँ। आज मैं दोस्त यार कर बैठे ल गे रहेंव, हाँ। तो वहाँ एक पेपर देखेंव माँ। हाँ। पेपर में ना जो पॉलिटेक्निक कॉलेज फर्स्ट क्लास पास होहे ना, वो ओवरसीयर सर्विस में फॉर्म भर सकथे माँ। ते ते का में पढ़े गे? मैं तो फर्स्ट क्लास पास हों माँ, फर्स्ट क्लास। ये दाई, हमर मन के भाग जाग गे जय किशन गौकिन बेटा। लेकिन एक समस्या है माँ, एक मुसीबत है माँ। एमे का मुसीबत आ गे गा? देख माँ, आज के जमाना बदल चुके हे माँ, बिना पैसा कौड़ी के तो नौकरी नहीं लग सके माँ। माँ, हाँ। एक बार मोर भविष्य नहीं बनाच माँ। ते कैसे बात करथस जय किशन? सारी जिंदगी ले मोर एक झन औलाद हे करके आज कौड़ी कौड़ी ले जोड़ के तोला पढ़ाएंव बेटा। आज कथस कि मोर भविष्य नहीं बनाच, ऐसे तोला का जरूरी काम आ गे बेटा? माँ, ए नौकरी के लिए कम से कम मोला 50,000 रुपये की जरूरत है माँ। ते कैसे बात करथस जय किशन? नौकरी के लिए मोला 50,000 रुपये की जरूरत है कथे। हाँ, माँ। यहाँ तक कि हमारे पास दो वक्त के खाए के रोटी नहीं जय किशन। अब कैसनो करके डोकरी डोकरा काम करत हे, ते 50,000 कथे ना, वाकई में मोर थोक उटकना बंद हो जाथे बेटा। देख माँ, हाँ। मोर जिंदगी संवार दे माँ, मोला पूर्ण विश्वास माँ, ए नौकरी मोर लग के रही माँ, लग के रही। अउ हमर मन के जिंदगी संवर दे माँ, संवर दे माँ। मैं तोर बात तो समझत हूँ बेटा, लेकिन कैसे ढंग के मैं 50,000 रुपया लाहूँ जय किशन? काकर दरवाजा में जाबो, हमर का होथे जब 50,000 रुपया दिही? ठीक है माँ, बाबूजी से बात करके देख ले माँ। हाँ, ठीक है बेटा, मैं तोर बाबूजी ला बोल के देखत हूँ। अच्छा, ठीक है माँ। हाँ। सियान। का है डोकरी? डोकरा। हाँ। जय किशन तोला काहीं बात ला बताइस या? ओला कहाँ काहीं बताए हो? काहीं नहीं बताए नहीं ना? बताए। डोकरा। हाँ। जय किशन ऐसे कतना सुंदर सुंदर गोठियात हे, दाई मैं पास हो गेंव कहिके ना। अउ कलप कलप के रोवत हलत रही, दाई, मोर किस्मत खराब है, मैं गरीब घर में जन्म ले हँव। अब मोर नौकरी के कागज आहे, लेकिन मोला 50,000 रुपये के जरूरत है दाई। अउ कहीं 50,000 रुपये नहीं मिलही ना, तो मैं आत्महत्या करके मर जाहूँ डोकरा। कैसे करूँ, 50,000 रुपये दे दे डोकरा। डोकरी, हाँ। घर में खाए बर दाना नहीं है, मुसवा यहाँ लांघन पड़े। अब तैं कथस डोकरा 50,000 के मांग करत की। हाँ, हाँ। त मैं 50,000 पैसा कहाँ के लाके दे सकत हूँ? त कैसे करबो डोकरा? डोकरा, डोकरा के सुनता मिला के जब तक के ओकर काम ला नहीं सफल करबो ना, ते हमन मरम घर गाली खाबो डोकरा। ए सियान, हाँ। एक ठक बात कहूँ या? ले ना गोठिया। चल तो भीतरी डाल चल। डोकरा, हाँ। एक ठो मोला बात बतात हँव, बने ध्यान से सुनबे। डोकरी, डोकरा कैसनो करके कमा कूट के दी देबो डोकरा। नहीं होती तो खेती बाड़ी तो नहीं है, ये घर ला गिरवी धर देतेन कहत रहे ना। आज तक बस सेंटर जगह में हवे, ओ सेठ है या, एक दिन लमकोड़ी सेठ नहीं आथे, मोटा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही कहा दिन नहीं होती तो जगह दे दे तो डोकरी, तुहर बर इंदिरा आवास धुन का आवास कथे भाठा में। हाँ, हाँ, हाँ। उसने बना लेते, एक दिन में दुकान खोलते बाटी डोकरा, अच्छा मौका है डोकरे, वो खुदे पैसा दे दी डोकरा। त ओ सेठ कर मोला जान कथे? हाँ। ओ, 100 साल कर ली जाऊँ मैं, हाँ। ओकर मुख नहीं देखों मैं। ओला देखों तहन ओला स्तर बन चला। अब तो ओला का हो है जाए। ओ साले बहुत देखो रहे मोर। ते 12 महीना जगह जगह ख्याल झगड़ा बकरा पसंद है। बचपन में झगड़ा हो रहा बताऊँ तक लगा। तोला का हो गया जाए बार? असल में हमर घर ला देखो ते नहीं। अब ते कहा था, तेकर सेती नहीं तो साले मैं मुख नहीं देखूँ। ले जा, जा, जा। हम राम शब्द नहीं भजन भाई। हाँ, ले जा। ले यही कर रहा मैं आज। सेठ। देखत हस चोट्टा साले ला, मैं भी काहीं कहत हंव दाई हो। ए भैया सेठ, तैं कोन अस रे कहत हे। ओकर खात हंव सुनिहा, निकल साले, नहीं तो कतका तोर पावर हे नहीं, ते निकालत हंव, निकल साले। ए सेठ, ए सेठ, निकल साले चोर, पहिली निकल तो तैं ह। कतका तोर ताव जादा होगे ते निकालत हंव। अरे का होगे, काबर चिल्लात हस? अच्छा, अच्छा। अरे भाई का बात हे तेला बता ना। तोर पावर जादा होगे का? अरे तैं का समझथस? अरे देवघुटना, अरे तैं का समझथस? अरे जा, जा, जा। ए, अब चुप रह। अरे घुटना, तैं का कर डर गए? अरे जा ना। ए, पैसा। अरे चिल्ला मत। मैं भी काहीं कहे हंव ना? मैं काहीं कहे हंव दादा हो? ए भैया सेठ कहत हे त कोन अस रे कहत हे। ओकर खात हंव सुनिहा। डोकरा, तैं कइसे ढंग के बुढ़ावत हस, समझ नहीं आएगा कि दूसरा तो रहे नहीं समाती, मैं तो दुख रसाव समझे। अरे बन गे, बन गे, साले तैं आगे से करे। हाँ। नहीं सेठ ला भी रगड़ दे रहे। डोकरा, तो ओकर भाखा नहीं पहचाने समझे। डोकरा, ओकर घर का झन नौकर चाकर वही जो ये है। वो से थोड़ नौकर के भोर हम लेके दी, तो जाना था। गाँव के में ऐसा गंवार ला नहीं चिन्ही दादा हो, साले कनघटोर हे। अरे डोकरा, कह दी ते कह दी, तो डर नहीं लगती जा। कहाँ जाहूँ? सेठ कर जा। मैं जाहूँ, मारपीट डारहूँ साले। हमला कहाँ नहीं करना डोकरा, मोर खातिर नहीं, तोर बेटा खातिर जा, तोर पापा फंसिया ना, जा या। अब एक एक जनी बार बार मोर गिरा देथस, देखते कर। नहीं गिरा, मत जा। नहीं तो ओकर सूरत नहीं देखते मैं। चल, मैं तोर पाछू खड़े रहूँ। चिल्लाना या। ए सेठ, ए भैया सेठ। अरे का होगे? अउ काबर आए हस? हैं? अरे भाई कुछ करना, कुछ बताना नहीं, यहाँ आके सेठ सेठ चिल्लात हस। काय करके पूछे हों त नाचत भागे हस। का बात हे बता? पैसा। का पैसा? पैसा कहत हंव दादा। अरे कुछ बताबे तब पैसा पैसा भर कबे। मोर लइका ल नौकरी लगत हे। अच्छा बात हे। जय किशन के। हाँ, हाँ। अब गरीब आदमी तेला तैं जानत अरे मालूम होगे, समझ गया, तोर घर पैसा के आवक होगे, तेला कहत हस। अरे ये तो अच्छा बात हे। अरे तो अभी लगत नहीं हे, 50,000 के मांग करत सेठ दादा। अच्छा, अरे पैसा मांगे बर आए हस। पैसा मांगे बर आए हंव दादा। हाँ, अरे एक दिन तैं कहे रहे नहीं से। हाँ, हाँ। एक दिन जाते तो डोकरी नहीं होती, तैं घर ला बेच देते, मोर सेंटर में हावे में रख लेते तुमन ला। अच्छा, अच्छा, वो ट्रैक्टर एक दिन पकड़ लिस, ते दिन के बात। हाँ, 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 वही दिन के बात हे से। तैं घर ला का बेच दूं कथस? बेचन नहीं, गिरवी धर देते, बाद में तन छोड़ा लेते सेठ। अच्छा, अच्छा, तोर लइका ला नौकरी मिल जाही, हाँ। तब ते छोड़ा लूं कहना हे। हाँ, हाँ। अरे, ई बात ला बताना चाहिए, ये तो नाचत कूदत हे ये घर में का आके। कहिबे सेठ, इही दिमाग रहती तो दुनिया में राज नहीं करती। हाँ। हाँ। देखत हस? दूसरा तो घर में एक घंटा पानी नहीं पीते, समझे? मैं ही सहत हंव दुख ला, हाँ। इही चलात तब मैं चलत हंव। ता हो काय? इही चलात त चलत हंव, कोई दूसरा चलाती त आज ले पंचर हो। हाँ, बने कहत हन का। हम ही सहत हन दुख ला, समझे? दूसरा तोर घर में पानी पिए बर नहीं रहता। ए डोकरा, काय पंचर हो जाबे? अरे बात बने बने बता। ए तें ह घर ला गिरवी रखत हस? हाँ। कतेक पैसा में? 50,000। 50,000। कतेक दिन में जमा कर देबे? एमे लिखे लगथे। ले ना, मोर डहर ले का देखत हस? त कहीं कहत नहीं। ए। एक ठक ले नहीं जाना। 4-6 महीना जमा करबो, सेठ नहीं कहत पैदा। ओही ला कहत हंव भैंसी। लिख दादा, लिख। हाँ, बता। 4-6 महीना लिख लेबो। 4 महीना? आहा, 4-6 महीना। ठीक हे, एक ठन बता ना, 4 महीना का या तो 6 महीना का? ए, कम पढ़े अच्छा, एक ठक ला कहानी, दूनों संघरा लिख डरही। ठीक जा। भगवान जाने कइसन के संगत पड़ गए सही हो। ठीक जा, ठीक। अभी तो हम बदले खोती ना बोला, दूसरा नहीं लानते फिर। तो सकल ला नहीं देखते हो, हाँ। ये तो ठकला बाजी करत रहता है। अच्छा। ए डोकरा, हैं? तोर नी चले का? मोर नी चले डोकरा। अच्छा, घेरी बेरी पूछे जाथस, तें ह सियान अस घर के, तोला समझदारी होना चाहिए कि मोला सेठ पैसा के जरूरत हे, 6 महीना का या साल भर का। हाँ, भले उसने लिखना था। साल भर। एकर ब्याज कतका हो जानथस? कतका? 6 महीना लिखत हंव, एकर ब्याज ह डबल हो जाही। हाँ, हाँ। 6 महीना में जमा करबे, हाँ। तोर घर वापस हो जाही। हाँ। 6 महीना में जमा नहीं करबे, त घर डूब जाही। हाँ। ठीक है? हाँ। ए डोकरा, ए दस्तखत करे ले। नहीं आय दादा, पढ़े लिखे नहीं हँव। अच्छा, पढ़े नहीं हस। हाँ। एकरे सेती एती तेती गोठियात हस। ए पेड़ में लगा। हैं? ए पेड़ में लगा। हाँ। अइसे। ए ले। मैं तोला पेट कहत हँव। अपने कहा डोकरा, ये पेट में लगा। पेट नहीं भाई, एला कथे पेड़, पेड़। अच्छा, लगा के। ए हरे पेड़। हाँ, हाँ। ये, वो निराश्रित होके जाथस त कामे चपकथस ले तो, पेट में चपकथस। हाँ, चल दे, हाँ। कैसन के संगत पड़ गए। अरे, एक ठन ला दे ना, दू दू ठन हाथ ला देथस। अइसे। पैसा पाए? पैसा दे नहीं हे डोकरा, पैसा पा ले का? बने पूछत हे, पा ले का कि ले पैसे की सुंदर ले। पैसा बहुत बड़ ताकत डोकरी, दे हँव कहि ताकत दे। खाली मांग देता का सनन सनन। पूछे लगथे या सियनहा। हाँ। पैसा पा हस कि नहीं पा हस? पैसा कहाँ दे हस? नहीं दे हँव ना, हाँ। इही ले पूछत हँव। दे ले पैसा ले। दे पैसा। ये ले। दे मोला। हाँ, चुप। गिने लाइन कहीं। अब तो बोला का गिने लागी सभे सभे। ले ना के घर बोर बोर के निकाल ही दे ना कहीं के। चल, खाली पैसा ले। वैसा छटई। एला जइसे तोर पैसा आही ना, 6 महीना के समय लिखा हे, हाँ, हाँ। पैसा ला जमा कर देबे, तोर घर वापस हो जाही। हाँ, दादा। ब्याज सहित लाबे, हाँ, हाँ। कम नहीं होना चाहिए। हाँ। हाँ, ले जा। चल अब, चल। चल डोकरी, पैसा दे। पैसा ला मैं धरे हँव। पैसा दे, ले बांध दी। वो दिन जा डोकरा चाय पत्ती लाबे कहिके, हम तोल के बांधे रहा था, बीच में कमा देबे। अब तक 50,000 का साधन वाला। ये तो दे दे, तो बीच में था। चला। अब बूढ़ होने लगा, तो पैसा 50,000 नहीं दे दो। डोकरी, बने पैसा धरे हस नहीं वो? आय? अरे पैसा बने धरे हस नहीं? हाँ, धरे हँव, ये तो संभाल के धरे हँव। चला, जल्दी चला। ए, डोकरा। अकेले सुनो बस काजी। ए, डोकरी। काकर आवाज हो? सेठ कस आवाज लागथे। औलाद कइसे लागथे? पैसा गिने बर भुला गे का डोकरा? कोन जनी वो? जा, मैं इही करा हँव, काहीं कही तब हाँ कहि देबे, तुरते आ जा जल्दी। अच्छा? तैं इही करा हस? हाँ। अउ सेठ काहीं कही त हाँ कहि दूँ? हाँ, त महूँ घेरे बेरे थोड़े जाहूँ, त बड़ आदमी करा। त रहा तो तोला ए पूछथँव मैं, हाँ। हाँ। मान ले सेठ कहि दिही, डोकरा, तोर डोकरी दू चार दिन मोर कर छोड़ दे, कही त हव कहि दूँ। अपने कहाथे डोकरा, काहीं कही सेठ त हव कहि देबे। अच्छा, ओकर का डोकरी नहीं हे। आ, हो सकथे कोई कहि दिही त। तोर साथी वाला बाजी छूटा। नहीं कही तो त सेठ मोला राखहू का बूढ़ा काल में। जाओ। नहीं, बांध ले रहा, तो सब भाग मोला। काय सेठ? कइसे तुँहर डोकरी डोकरा गांठ छूटबे नइ करे का? अरे करहा जमथे हमर दोनों। अरे बड़ बेर के चिल्लात हो, जइसे घर ले निकले हस ना। हाँ, हाँ। अरे मोला याद आ गे। कइसे? आज ये दे बैसकी मान डरिस गाँव में। हाँ, हाँ। अउ अभी पानी में बड़ अकन नुकसान होवे, बारी लगाथों जानथस ना मैं। हाँ, हाँ। अरे नांगर में जाबे का, अइसे के तोला पूछत हँव मैं। हाँ, खाली हो दादा। जाबे ना? चल दूँ, चल दूँ। देख, ओ भर्री देखे हस नारो ऊपर वाला? हाँ, हाँ, हाँ। बस उही जोता गे हे, हाँ। एक परत अउ जोतना हे। अच्छा, डबल करना हे। हाँ, हाँ। चल दूँ दादा। जाबे ना? चल दूँ। अउ नहीं जाबे त फेर ओला तियार हो। हाँ, नहीं, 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 कोन ला? ओ लच्छू ला। ओ साले कन चोट्टल मत पूछबे। नहीं, सुहू जात रहिसे। ओकर से नांगर नहीं गड़े। अच्छा, तैं दबा डरथस बने? मैं दबाथों बने। अच्छा, ठीक हे, जाबे ना? हाँ। ले जा ता। हाँ, दे, हाँ। खेत ला देखे हस नहीं? हाँ, दे, देख डरे ना, ऊपर में। हाँ, हाँ। अउ बइला हे नहीं? ओला लेगबे। कतेला? अरे, कबरा कुसवा हे तेला। अच्छा, पोंकत ही तेला। ए, बइला हे। बने वाला बने, बड़े बड़े बइला हे। अच्छा, ओला हे नवा जी। वो तब जी, हाँ, हाँ, हाँ। ओला धर के तैं जाबे। हाँ, हाँ। अउ बइला छोड़बे झन खार में। काबर? हाँ। सबके धान ह निकले के तैयारी हे। हाँ, हाँ। घर में लाके बांध दे। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले जा। हाँ। ए, डोकरी, आओ। देख, पैसा के पैसा मिल गे, हाँ। काम के काम घलो मिल गे। डोकरा नांगर में जाबे किहिस। कइसे? नांगर में जाबे किहिस, हव कहि देंव। एकर दिमाग ले मैं देख के थक जाथंव सही। कसिया, हैं? तोर जांगर ले नहीं चला सकत, ते नांगर ले चला डारबे। दोनों मिल के नहीं चलाबो? हाँ, मैं तो नौकर लगे नहीं चलावंव। चल, उही दूसरा काम बर हाँ कहि दे रहे, ले चल। चल। हमला करना का हे, जाने सूरज के हक हम नहीं जा। हाँ। तोर ले पैसा के व्यवस्था होगे बेटा, तोर माँ जाही त नहीं होही का? अच्छा माँ, हाँ। पैसा के व्यवस्था होगे माँ? हाँ बेटा। मैं बहुत खुश हो गया माँ, आज मैं बहुत खुश हो गया माँ। जय किशन, हाँ। तोर ले पैसा के व्यवस्था होगे बेटा, लेकिन एक बात है जय किशन, हाँ माँ। तैं जैसे जाबे ना, तुरंत चिट्ठी भेज देबे बेटा। ठीक है माँ, मैं अभी शहर जात हँव माँ, हाँ। वहाँ जाहूँ माँ, फार्म भरहूँ माँ, हो सकथे ऊपर वाला कृपा से या आप मन की दुआ से, हाँ। मोला कोई नौकरी मिल जाही ना माँ, तो वहाँ से मैं चिट्ठी लिख के भेज दूँ माँ। जय किशन, लेकिन तैं अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे, आज की दुनिया बेकार है जय किशन। हाँ माँ। ठीक है माँ, मैं जात हूँ माँ, पाँव परत हूँ माँ। मोला आशीर्वाद दे माँ। बाबूजी, पाँव परत हूँ बाबूजी। ले जा बेटा। आशीर्वाद दे बाबूजी। बिल्कुल हमर ये दाई ददा के सुरता मत भुलाबे बेटा। कैसे रात दिन तोर सुरता लगे रहिथे। सुरता तो मोला आही बाबूजी। ए जय किशन। हाँ माँ। मोर डेहरी के सूरज चंदा। जय किशन, तैं हमर घर के दीपक हस बेटा। हाँ, जैसे जाथस हमन ला अंधियार लगथे बेटा। सही बात है माँ। करके रात दिन। जय बाबूजी। मोर बहुत याद आही बाबूजी तुँहर। तैं जाबे अब तुरंत चिट्ठी लिख दे बेटा। लेकिन ये दाई ददा ला मत भुला दे बेटा। कैसे बात करथो बाबूजी? वो हद चल दिस, वो हद निकल गे। भाई तो गया, कब तक दी हल देखे, गाड़ी चल दी तो कर देखे। चल। चल। ए, सियनहिन। काय? अब बेटा ह चल दिस। हाँ। अब डोकरी डोकरा बाँच गेन फेर। अब काम में सेठ मोला जाबे केहे हे। हाँ, डोकरा वो ईमानदारी से पैसा दे, बेचारा काम ल करे। दू चार पैसा खर्चा बर घलो आ जाही। हाँ, हाँ। तो मैं नांगर में जात हँव। हाँ। अउ तैं एक आध किलो रांध के मोर बर धर के आ जाओ। खाना बना के लानहूँ मैं। हाँ, हाँ। ले जा डोकरा, तो ओकर लिए टेंशन मत कर, मैं तोर लिए खाना बना के लाबे ना? अरे आगे किसानी के दिन हा वो डोकरी। आगे किसानी के दिन हा वो डोकरी। पहिला ला पहिला। नवा नवा बइला ले हो कि के कमती रोठा नांगर ला बनवा हे। एक आध ठन खेत ला नहा के खोती तेल लस खा जाते। हाँ, इही खेत ह जोताय दिखत हे। चल, इही म फांदथों। डोकरी आही तहन आराम से खाए बर बैठूं। चल, चल भैया। नवा नवा बइला का 50,000 में ले हो डोकरा का। एक हरिया होय नहीं, अब कैसे ढेरिया तेल देख ले। चल, चल, चल। ए भैया। कइसेच कर डरहूँ। सेठ ह कतका चुतिया बना के मोला भेज दे सियान आदमी ला, अउ ये भी ले ढेरियाय ल धरत। तो ये कइसे करथस बाबा? बोलो दे। अरे मिलच्छू हरों जी। त ते यहाँ का करत हस रे? दतवन करे ला आहों डोकरा। अरे साले उतर बे। फीलिंग में चढ़े हस, उहाँ ले गिरबे त गोड़ हाथ टूटही त बाँचही ना धरा। या, त ते नांगर ला कइसे जोता नहीं सकत हस डोकरा? अरे का करबे संगवारी, बइला ढेरियात हे जी। बइला नहीं ढेरियाय, ते ढेरियात हस जी। मैं ढेरियात हँव? नांगर ला कस के चपक दे डोकरा। अरे कहाँ चपका हे रे? देख ना, मुठिया उखन गे। ते उखन गे हस, मुठिया उखन गे हे। जात हँव ना, मालिक ला बताहूँ। त जा ना बता दे मेरे। आठों का मैं है। इतना लो हे टुरा, काकरो घर गे, ओकर घर जात रहे हों ना, ओकर घर गे त ओकर घर ले मोर काम ले निकाल दिस, डोकरा ल जोते नहीं आय। रखिया लेना, नहीं तेकर सेती निकाले। जबरदस्ती कोई निकाल दिही का जी? मैं हो रखिया चोर हों एकर बर। हाँ। मैं ह तोर मुख ला काला करते, मोला सोझ ला जोतन दे, तमाशा मत कर, काम देखाय लगही मालिक ला। बइला तक ढेरियात हे, एती बेरा ल देखथँव 12-2 बजत हे, एती डोकरी ल देखथँव डोकरी तक नहीं आय। एक काम करथँव, बइला ढेरियात हे, ढील देथँव, अउ डोकरी आही तहन आराम से खा पी खाहूँ। चल, वाह, या, या, चल जाओ हाथी चरबे, उही तरी चरबे, बाद में खाई। जा, जा, जा। डोकरा के मझनिया घर में रहूं कहे रहिस, लेकिन डोकरा के पता नहीं चले कहाँ चल दिस। ए, ये डोकरा नहीं सुनस का वो? डोकरी आही, आराम से खा लूहूँ, तेकर बाद खा लूहूँ। डोकरा फिर कल वाला खेत में रहूं कहे रहिस, पता नहीं चले कहाँ चल दिस। मैं नहीं जानते हूँ। ए, ये डोकरा, या भात में खा डालो। तोर आँखी फूट गे हे? तोर नजर कम दिखे का? ए, यहाँ घाम के डर में मेड़ के ओखर छइहां बइठे हँव। तोर आँखी फूट गे हे? बादर में मोर सियान आदमी ला। हथस कट कट, पन्नन पन्नन करत चला। अच्छा, डोकरी का देख ले, मत देख, नहीं जाना, देख ले डोकरा कइसे भर। ए, मार, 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 भूख ले। आ, तोर आँखी फूट गे हे? तोला नजर उतरा हे? अच्छा, वो कटा में चिल्ला, अच्छा, ले, सुन तो भारा। त तोला दिखत नहीं हे, तोर पर सियान आदमी बइठा हे। अरे हाँ, ते जब देखथस तब ऊपर ऊपर ला देखथस। अरे खाल्हे ला तक देखे कर। दिमाग खराब, 12 महीना चला जल्दी ला, जल्दी ला। ला, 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 जल्दी ला। ये ले। ला। डोकरा, आय? मोरो बर रख बे, ये दांत क्यों ना? त एक काम कर ना। का? तिही खा ले ले, तन खाबे छोड़ दे, तहन त मैं खाहूँ। ना, ना, अब तो खाता तो घर में खा डरते। अरे त खान तो दे रे मोला बइला। अरे अब तक बड़ टीन में ते बासी लाने हस, लोग कल खा डरहूँ, अब छोड़हूँ तो हाथे सही अलग बांध के रख। अब तो चेता दे, तो तो दुख हो गया। दिमाग खराब करथस। डोकरी। का? अरे का बात हे, आज बड़ा जोरदार दिखा साग मन वो। डोकरा आज के साग ला का पूछबे, गाँव के जब गली में रहेगा नहीं तो देखइया मन के लार चुचुआ गे डोकरा। गऊ। सही हे। का साग हे वो? अब वो लंगोरी टूरा हे। कौन हे? लंगोरी वो लट्ठू टूरा हे। हाँ, हाँ। हाँ, वो पुलिया छाव के बैठे हे। हाँ। अउ का का थे या थोड़ा बड़े एक कड़ा चिकन ते डोकरी साग लगी तो उही का। अच्छा? तय। वो टूरा तोला मांगत रहिस हो? हाँ, रास्ता में मांगत हे, कनिक देन डोकरी के। त दे देस का हो? नहीं दे डोकरा। हाँ, भले करे। महंगा महंगा साग पान हे। तय। लइका ला हे, छोड़ के गे रहिस हे। हाँ। अउ वो टूरा मांगत रहिस हे। लइका ला रहिस ते रांधे के कैसे दे देते हो? हाँ, भले करे नहीं ले, जा ले। जाबे तो भड़कबे उठ। जा ले ले, तो ओकर गोड़ हाथ ला तोड़ के बैठा रहत हे। जी रास्ता में जात हूँ, वही रास्ता में टूरा पाछू पड़त। ओला चमकाहूँ ना एक आधी ना। हाँ। अउ यहाँ अउ दिखत हे का हरे वो? का बता डोकरा? हाँ, लंबा लंबा दिखत हे वो। ए डोकरा। ओए। आलू गोभी मुनगा बरी। तो फेर मोर दिमाग खराब कर दे ना ते। काय? तोला कथों ना मुनगा ल मत रांधे कर कहिके। ले ना। मुनगा ल मत रांधे कर कथे, छेवारी हा जाथे ते ठन ठन आ जाथे मुनगा। त कैसे मैं छेवारी हों? तोला नहीं कहत हँव डोकरा, अच्छा लागथे तेला कहत हँव। मैं कई बार बताथों मुनगा ल मत रांधे करना, मत रांधे। तो ले ना, नहीं खाता मोर बर छोड़ दे। मोला हो जाथे धोखा। मुंह में नहीं खुसर के नाक में खुसर डरथे। अच्छा, देख के नहीं खाबे यार। आज रांध रे, रांध रे, आन दिन मत रांध। ले ठीक हे, नहीं रांधों। एसी हे ना? ना। ओए। सही है। बेरा आज तेहा आहस डोकरी। कइसे करबे, मारबे का? डोकरा अलकरहा। पानी ना पिया। पानी का नहीं पीते। अइसना मारथे आदमी सही। अइसना जात आथे भगवान। त अतका कुत्ता धुना तो साले भाई के ठीक लगा खाथे धुना। ओ। कला का ठकर हो। ओ। डोकरा? हैं? कइसे छोड़हूँ का दे, सबे खा दे। सबो खा दे? हाँ। ले, मैं छोड़हूँ कहत हँव। अउ सबो चला ओइला डरे। ले। त 10 वाला तो चेतावत हँव, त डोकरी चिंता नहीं है। ले, एक काम करबे तेहा। का? घर में जाके रांध के खा लेबे। त घर में मुसवा खाए बर चावल ह नहीं है, त घर में रांध के खा ले। ओ पड़ोसी घर ले मांग ले। त पड़ोसी तो दे दिही। वो भारत पूरा घर चल दे। वो भारत खुदे मांगथे, त घर पे हम लोग दिही चावल। हाँ, वो तो माई भिखारी बहू हरे। काला दिही। ये काट कर खा रहे, तब दिखे घरे जूता ना भूखे के हाथ दिही खा के सब। डोकरी। का? भारी असमस लागत हे। तो असमस लागत काहे ना? उही मिठावा के खा, सबे खा दे। मैं जात हूँ घर पे आगे। चुप रह ना। का हो गे डोकरी, का हो गे? चल तो बेटा, लेकर लाग डोकरा, अपन अपन भाग ले खा ले, हंसी आवत बेटा। ये दादा। अपन खा रहे हैं। हाँ। अरे सीधा पूरा टोटा काट ले आगे रे। चुप ना। हे दादा। एक काम करे ला। हाँ। एकर पेट के खाना नहीं पचे। हाँ। मोर मानत ना दू ठन साबर ला गरम कर ले। हाँ। अउ डोकरा पेट ला लाच। अजुबा! मादर में साले बोलते हो। ये पूरा गोठा फोड़ा पड़ जाते सही। मान लो नहीं माढ़त हे। हे दादा। हाँ। मान लो नहीं माढ़त ना। हाँ। त लोढ़ा ना छाती में मार डोकरा। वो मारे के विचार हे का बे? देखत हे, डोकरा मारे के उपाय गो कि न रोगहा टोरा 12 महीना पाछू पड़ जाते। डोकरा! ए डोकरी! काय? अरे सब कतरी चद्दर ला दे घंटे रे, से का ठरत मोला दे। इहाँ मच्छर कतका चाबत। त उही में का हवय या? मच्छरदानी ते लगा, सुते हे चुपचाप फुसुर फुसुर साले। ये ना, 12 महीना तो दानी नहीं छूटे। चल, मैं पोस्टमैन हूँ, ये गांव नया नया हूँ, काकरो घर तो मोला मालूम नहीं। एक ठो चिट्ठी आए हे, एकर नाम हे सुरेश, एकर घर ह कोन जगह हे? चल, कोई गांव का आदमी पूछूं, जरूर बताही। ए जी, ए संगवारी हो। हाँ जी। अरे, सुरेश के घर कते कर जा, देखे हव जी? हाँ। हैं? बने तो ना है बेचारा, अच्छा गा। हैं? आवास मिले रहिस ओकर घर में देखे बढ़िया। अरे वइसा नहीं कहा यार, ओकर घर कते जगह हे कहा? ऐसे नहीं पूछा जी। हाँ, कते जगह हे? ते कोन हे जी? मैं पोस्टमैन हूँ जी। वही सामने घर तो हरे का। अच्छा, आगू हरे जी? एक खदर वाला हो। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है। ए, सुरेश नहीं हस का जी? ए, सुरेश! ए ना, एक कनिक नींद ह पड़ही के कहते रहते कोने ताप चिल्ला। ए, डोकरा मन मारे सोरत हे भगवान। डोकरा! अरे, अभी बड़े सुतल ले बोला। वो तो भला। घर में चोरी होही, तेला नहीं जाना, जैसने सोचे। पूरा मोर सपना भंग कर दे। का सपना आवत हे? कतका जोरदार सपना आथे। का सपना आथे? अरे, दोनों कोई न हमन अभी कुरुद गे हन कहा। हाँ। अब बने कोंदा होटल में बैठ के जलेबी खाथन कहाथस, उठा पूरा चासनी चुचवा ले। अरे, सपना हरे भगवान। कहीं बात ल जानथस? कोन जनी अभी अउ का का खाय रहिथे ते। नहीं, ये होशे नहीं हे यार। घर में का होवत हे जानथस कहीं ला? का होगे? के घा होगे, 17 घा होगे, चिल्लावत चिल्लावत मैं अचानक नींद खुलिस त आवत हँव। कोन हा चिल्ला? सुरेश, सुरेश कहिके कोनो दरवाजा चिल्लावत। सौखी डोकरा। कइसे कहाथे? सुरेश, सुरेश कहिके 17 घा। हाँ। अरे वो सुरेश कहाथे, कहाथे, तहूँ सुरेश कबे रे कलाऊ? हाँ, त मैं कहाँ सुरेश कहाथँव? दरवाजा कहाथे। यहाँ कहाथे सुरेश, सुरेश। सही, सही होगे डोकरा तइसे। अब मैं कहाँ कहूँ कहाथे? अरे चुप रह। गोठिया लिया उस निंदा में, चल। अरे, ए ना, पैसा गिरा के मार डालही का कहाथँव? तोर जात ह खराब होगे। एक घाव कह देन ते में। अरे चल, चल, घर में चल। ले हम जात हन, जाते ही जानी पर। ए सुरेश, अरे सुरेश नहीं हस का जी? ए ना, गोठियान घला नहीं सके। काय, कोन गा रथे बेटा, कहाँ रथे गा? मैं पोस्टमैन हँव डोकरी। समझे? का? वो पोस्टमैन हँव जी का डोकरा। का? पोस्टमैन। डोकरी, काय? मार दे साले। मार दे, मार दे साले। अरे हाथ में ना मार साले, भैया। अरे हाथ में ना मार दे। ये ना काहे चला नहीं समझे हो? काम में ना सोच सोच बेचारा दिखत हे अउ हाफ मैन हे। अरे वो खुदे बतात हे हाफ मैन होगे साले, भैया मार दे। कहाँ था? काम में तो कहीं पोस्टमैन कहिस हे। ए डोकरी। काय? ए डोकरा पागल हे का? नहीं हे बेटा, नहीं हे। हैं? वो तोला दूसरा समझ गे का? हाँ, तो मैं पोस्टमैन हँव, कहते चिट्ठी वाला हो, चिट्ठी वाला। का? चिट्ठी वाला। चिट्ठी वाला कथे डोकरा, चिट्ठी वाला। हाँ, हाँ। चल, दादा, चल, भीतरी चल, चल। चल, भीतरी चल। चल, दादा, चल। पहले चल बेटा, चल। पहले हमारा चल, चल बेटा, चल। चल, दादा। हाँ, तो। डोकरी। आदमी है जी। ए डोकरा, काय? पूरा चिट्ठी वाला हो कहा। हाँ, एक काम, एक काम कर, जा चाय बना दे। अरे मैं नहीं पियों दादा चाय वाय। बना दे डोकरी। अरे नहीं पियों कथों यार। डोकरी, रहन दे, टूरा नहीं पियों कहा। चाय, चाय पिए नहीं आया। बासी खाबे का? जा बेटा करे, जा, ये पताल की चटनी पीस। अरे नहीं खाओं दादा बासी। थोकिन धनिया तक डाल दे। अरे नहीं खाओं बासी। खा ले बेटा, खा, जा डोकरी जा। नहीं खाओं कथों दादा। रहन दे डोकरी भाई के। घर में आहा तो ओतका खा जब बनथे बेटा। नहीं खा डोकरी, मैं खाना पीना खा के आ जाऊँ। अरे नहीं खा। ए, डोकरा। हाँ? तोरे नाम सुरेश हे? हाँ, आप मोर नाम हे। वाह। अच्छा, तोरे नाम हे। तोर नाम में चिट्ठी आए हे। का? चिट्ठी आए हे। चिट्ठी आए डोकरी? हाँ, हाँ। देखा था? कोन भेजे था? कोन हे? एला भेजे हे जय किशन बंजारे। देखे डोकरी? हाँ? आज हमर गोठिया आज गोठिया बेटा हमर। हाँ। हमर बेटा चिट्ठी पत्रिका नहीं भेजत कहिके। अब बेटा अब बात हमें पूरे रब रब ले चिट्ठी आ। हाँ, डोकरा का हमर कतका समझदार हे हमर लइका ह। हमर बेटा हमर लइका असन लइका नहीं हे गाँव में। गाँव भर ला खोज देते मिले डोकरा। हाँ। जय किशन सही औलादे नहीं समझे। हाँ, आ बेटा। हाँ। आ दादा। अरे, चल बेटा, चल, चल। माँ बाप के ऊपर ख्याल रखे डोकरा हमर बेटा हे। ए, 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 ला धर। चला। आओ, आओ। ए, दुरिहा म घुस रहा। डोकरी, काय? दुरिहा म घुस दे, पूरा गर्मी करत हन। ओकर नाम में चिट्ठी आए, पकड़। अब बात अइसन हे बेटा। काय? डोकरी पढ़े नहीं हे। अच्छा, पढ़े हो बेटा? महूँ नहीं पढ़े हँव ना। वाह। महूँ नहीं पढ़े बेटा, मैं तो लंपट हँव ना डोकरा। डोकरा घला नहीं पढ़े। ए लंपट। अनपढ़ कथे रे, अनपढ़, अनपढ़। हाँ, हाँ, वइसे हाँ। लंपट हो। हमन पढ़े लिखे नहीं हन त का जानबो। एक कनी पढ़ के सुना दे दादा। कैसे लेके आ सही नहीं खतरा? तोला गोठिया नहीं आत, मत गोठिया के दाई। गाड़ी में खतरा ना। अनपढ़ कथे वो। कैसे? अनपढ़ हँव कथे, ते लंपट हँव कथे। हाँ, हाँ, वइसे। नहीं, ले पढ़ के सुना बेटा। चल सुना, सुना। एमे लिखे हे डोकरा। हाँ। जय किशन की तरफ से माता पिता को प्रणाम। आशीर्वाद बेटा। देख, दाई ददा देख, चिट्ठी तक में पाँव परो। हाँ। हमर लइका से समझदार लइका बिक्कट समझदार हे। भारी समझदार हे। आगू, आगू का लिखा हे, पढ़ बेटा। एमा लिखत हे, लिखना समाचार यह है कि मैं पिताजी, यहाँ मेरा ओवर सीयर का नौकरी लग गया है। मैं यहाँ खुश हूँ। आशा करता हूँ भगवान से कि आप लोग भी वहाँ पर कुशल पूर्वक होंगे। जय किशन बंजारे। देखे डोकरी? हाँ, देख, बेटा म कतका समझदारी कतका समझदारी हे। हाँ। अब मोर बेटा ल लग गे नौकरी। हाँ। बेटा ल मिल गे नौकरी। हाँ, हाँ। अब एकर असन ल हम का पूछबो? हमर सामने में का हे? डोकरा, हैं? अब बेटा ना, ये एक ठक बात हे, अब कब तक तनखा मिलही नहीं कल? एकर 40,000 लिखत हे। अरे बाप रे, 40,000। डोकरा, हैं? ये अब महीना मिलही, कब मिलही? महीना वो। डोकरा, महीना महीना में 40,000 मिलही, त हमन पैसा पैसा खार बनाबो। भारी पैसा होही वो हमन। हाँ, बिकट पैसा गलती। हाँ। अब गाँव वाला मन देखबे। देखबे, पूरा जले के शुरू कर दे। डोकरा, पैसा खर्चा करे पहिली चल, पहिली सोच। ए डोकरी। चल, सुनता मान। पैसा बाद में खर्चा करहूँ। चला। ये चिट्ठी के पैसा लागथे ना, पैसा दे। आय? बराबर। अरे पैसा, चिट्ठी छोड़ाबे त पैसा लागही। ए बता। हैं? ये चिट्ठी लाइस कोन? मैं लाने हंव। अब एला धरे कोन हे अभी? मैं धरे हंव। तेला अब हमन का करबो दादा? चल जा बेटा, तुम्हर मन के काम हे। जब तक लिखानी तेरे ते पढ़े हन, हमन कान भर सुन ले, अब चिट्ठी का करबो? हमर घर मुसो खाती, तुहर काम। हाँ, तुम्हारी भाषा से बता। चल बेटा। अच्छा, ए डोकरी, ए मोर का काम के चिट्ठी? तेला हम का करबो? अब हमन जब तक लिखा तब तक पढ़े, तो हमन का करबो? अरे डोकरा नहीं समझे ना, मैं क्या समझ कम से कम सियान। अरे, काला समझा। अरे, बात तो कहा, पैसा देना हो। तो नहीं है तो कहाँ देबो गा? तो मैं कहाँ भागूँ? अच्छा, तो घर में लग जा, चल जा। चल जा। चल। बड़ा का है। तब ते नहीं देवा डोकरी? ये ना। हैं? पैसा नहीं दे का? नहीं दे कहा था ना, वो कहा नहीं था। चल, चल। साले डोकरी घलो खतरा है। अब पैसा खमा घर में खदान हो। खदान हो गए। देखबे अब हमन ह का का हुनर करबो समझे। हाँ। ए डोकरा, हैं? ते ना, मोर बर रहे ले देबे पहली आ। का? तो वहाँ वो झोंका वाला खटिया सोवा था। तोर बर दीवाना हूँ। हाँ, वैसने दीवाना कथा ना, वैसने बना दे। तन दोनों झन डोकरी डोकरा अलग अलग सोना पर बढ़िया बन। हाँ, हाँ, बड़े गद्दा वाला सोवा। हाँ, ले चल। चल। अरे सुनता बात, गाँव में बाधा नहीं सका। मेरे तो चल रहा। तमाशा लगा था। पैसा ही कान पर बता दे डोकरी है। डोकरा? है? ए डोकरा? है? नहीं होती तेना पहली घरे बनवा लेते हैं, कहाँ से जार खोली क्या? सगा सोदर आथे कहाँ से समझे? घर ला बनवाबो त छत वाला बनवाबो त इसने। बने छत वाला बनाबो, यहाँ रोठा रोठा कालम डाल के समझे। पहले ईंटा गिट्टी मंगा ले छत। चला। आओ, का बनाबो त? का बनाबो? सब भी कुटुम सब कर बनाबो, समझे? पैसा का चल में खर्च करबो। एक ठोस बने ठोस गोठिया ले, साले डोकरी मोला लस खवा दे। तो कई झन आवत जावत सुना, घर में चोरी हो जाही कथा तो। बहुत बात तो जानत में काहे। एक ठोस बने गोठिया ले। चलो, चल। अब हमर मन के भाग जागे डोकरा। हाँ। ए सियान है। ओए। आई भाग जागे हमर मन के हो। डोकरी। हाँ। भाग जागिस हमर मन के हो, अउ अंधियारी हा भगा गे, अउ रात हा पहा गे। डोकरी। काय डोकरा? भाग जागिस हमर मन के वो, अरे अंधियारी हा भगा गे। भैया, सुनत हे? ते मोला, मैं हा वो भरसिया कुकर दाई होत हूँ। हाँ, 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 हाँ। तब ते ना मोला डोकरी डोकरी मत कहिबे, मोला लाज लागथे, समझे? डोकरी डोकरी नहीं कहूँ तो, हाँ। तो का कहूँ? कहीं चला नहीं जानत। वो हमर घर मास्टर नहीं है, वो जो बैठे हैं धनिया बंजारे मास्टर। हाँ, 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 हाँ। ओकरे घर में काम में गए रहे, चल ले डोकरी। अच्छा, उस समय चाउर निमारे बर बना हाँ, हाँ, चावल निमारे। हाँ। तो मैं सुनत रहा कान दे गया, हाँ। तो ओकर बाई होला का कथे समझे? का कहा? ए, ओकर टूरा कान, हाँ। टेमन। हाँ, ए टेमन के पापा, आना खाना खाऊ जी कहे ना, तब वो कहे, "काय जी के?" तो मैं डोकरी खुश हो गया, डोकरी। अच्छा, ओमन जीजी कहे वो? तो ये। तब हमन कैसे करबो? वैसने माहौल का जाओ का? हाँ, मोर से नहीं जमे, हमला रेसल करे लागे। कायदे से कम, त मैं सीख गे। ते ओकर घर काम में जाथस, सीख गे सब चीज ला। हाँ। अब मैं सीखेच नहीं हूँ। हाँ, रिहर्सल करे बिना नहीं बने। त ले त तोला मैं बतात हँव। हाँ। ते ओकरा, हाँ। ले अभी ने घपई डरे। ते ना, मोला कहीं बलाबे नहीं, ते जय किशन के मम्मी, अइसे कहिबे, त मैं तोला का जी कहूँ? अरे दादा, ते मोला जी कबे? ते मोला जी कबे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। चल, शुरू करथन त। हाँ। बोला। त मैं तोला पहिली कहत हँव। हाँ, चल। ए, जय किशन के पापा, चल आन खाना खाहू जी। थोड़ा देर बाद में खाहूँ जी। अच्छा लगिस? भारी जोरदार लागथे डोकरी। डोकरा एक के घर में खुश हो गए, सही में। ए डोकरी, हाँ। एकदम बने लागिस, एक घाव खा ना। पढ़े लिखे भाषा में कतका मिठास। मस्त लागिस, एक घाव खा ना। ए, जय किशन के पापा, चल आना बिस्तर लगा डारेंव, आराम करहू जी। अभी थोड़ा सा टीवी देखत हँव जी। भारी जोरदार लागथे। अच्छा लागथे ले। ले ना तो मोला कहा। हाँ, तोला कइसे कहूँ? जय किशन के मम्मी, मोला खाना दे ना जी कहिबे, त मैं खाना लान। अच्छा, हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, चल शुरू। चल। ए, जय किशन के मामी। सब बैठे रहे, नाश कर दे। लइका कुर्सी बैठे रहे, गिर गे। कइसे हो गे? जय किशन के मामी कहिबे बइला। त तिही त कहेस का बा उसे? जय किशन के मम्मी कहिबे या, ते मामी कथे। ले चलो, बाद में सीख लेबो। हाँ, ले ठीक हे। हाँ। देख, सुना दे ना। हाँ। हमर मन के ये अंधियारी हा भगा गे, रात हा बहा गे। यहाँ का नौकरी दादा, सरकारी नौकरी, प्राण छड़ा दे दादा। एक एक मिनट खा दे। सुनो, लोहा वाला, नवा वाला, ये आसपास के बंगोली वाला, सब झन सुनो। राजी, राजी, बोलो मत जी। आज हमर गाँव थुहा में। ओ चपरासी। हाँ, का होता? अरे, कुछ पता है? मोला जाता है, चाहे पोता? अरे, पोता नहीं भाई। हाँ। आज ना, हाँ। 2 तारीख, हाँ। नए ओवरसियर साहब आने वाला है। कैसे? ऑफिस में रहे, ड्यूटी में रहे। हाँ। ऑफिस से कहीं बाहर मत जावे। हाँ। और सुन, हाँ। साहब है ना, हाँ, हाँ। थोड़ा से खूंखार है, अच्छा से मिल के रहना है। ऐसे का? हाँ, ठीक है? हाँ। जाओ। सुनो दाई बेटा हो, आज हमर गाँव थुहा में डैम बनने वाला है। कतका देर बनाबो गुरुजी? राम का जगह चयन करके साहब आही, वो सर्वे करही, तो डैम बनने वाला है। तब वो डैम में रोजगार गारंटी घरो काम चल। जाबे नहीं काम? के साल हो, उम्र तो? के साल हो? 19 साल। नहीं देगा? नहीं लेगा, मत ले। तो वहाँ सब लोग रोजगार गारंटी काम में जाना है। सब झन वहाँ गैंती, रापा, काली तैयार कर लू और काली काम में जाना है। आया हूँ ऑफिसर यहाँ, आया हूँ ऑफिसर यहाँ। जय किशन है मेरा नाम और सबसे मेरी दोस्ती और सबको मेरी सलाम। ऐसा मुझे ओवरसियर सही से लगा हुआ कुछ ही दिन हुआ है। मैंने अपने माता पिता के पास लेटर लिख दिया हूँ कि पिताजी, मुझे ओवरसियर का सर्विस लग चुका है और गवर्नमेंट सरकार ने मेरा ट्रांसफर ग्राम थुहा में किया है। ऐसा मैंने लेटर लिख दिया हूँ, ठीक मैं 4 बजे आ रहा हूँ करके। खैर, चलता हूँ, लेकिन यहाँ पे ऑफिस कहाँ पे है तो मुझे मालूम नहीं है। खैर, मैं किसी से कांटेक्ट कर लेता हूँ। ओ भाई साहब, ओ भाई साहब, अरे सुनो तो। जी साहब। अरे यहाँ सिंचाई विभाग का ऑफिस कहाँ पे है? अच्छा, अच्छा, वो पीपर झाड़ के पास। अच्छा, अच्छा, अच्छा। है ना? हाँ, हाँ। वही है। अच्छा, अच्छा, तो यही ऑफिस है। अरे, मैं तो लेटर लिख दो, ठीक 4 बजे आ रहा हूँ करके, लेकिन गेट कैसे बंद है? अच्छा, लॉक वॉक तो लगा नहीं है, हो सकता है अंदर में कोई होगा। खैर, आवाज दूँ। अरे है यहाँ कोई? क्या मुसीबत है यार। ये गांव के आदमी वाकई में बहुत परेशान करथे। अरे, साहब आने वाला है, हल्ला मत करो, परेशान मत करो ना, थोड़ा बहुत आराम करो। अरे, अरे, कौन? लगथे साहब आगे पीछे ला। अरे, क्या मुसीबत है यार, समझ नहीं पड़ता। अच्छा, तो तुम ही यहाँ का चपरासी हो, इधर आओ। इधर आओ। लेटर आया था कि नहीं आया था यहाँ पे? नहीं। लेटर आया था कि नहीं आया था? नहीं। क्या पक्का, कैसा नहीं आया होगा? चिट्ठी। अरे बेवकूफ का, चिट्ठी लेटर एक ही होता है। ऐसे का? तुम्हें सोने के लिए रखा गया है क्या? नहीं, नहीं सर। नहीं सर, नहीं सर। साहब आए, साहब को भी कौन सा बच्चा है? हाँ? चेयर लगाओ। वाकई में बताए, भारी खूंखार के नहीं, सही बात है। भारी खूंखार लगा। लीजिए। बैग पकड़ो। अच्छा, मेरा डायरी और कलम लाओ जल्दी। बहुत परेशानी है यार, आप इधर आया, उधर आया। लीजिए सर। जो यार, कब से ड्यूटी कर रहे हो? यहाँ? हाँ। ये कम से कम 25 साल हो सर। 25 साल हो गया? जी। अच्छा, अनुशंसन जानते हो कभी क्या होता है? हाँ, बिल्कुल जानता हूँ सर। ऐसे क्या होता है? साइड में खड़ो, साइड में। जी। और जो बोलूँ उसका ठीक ठीक जवाब देना। जी। अच्छा, इधर आओ। मुझे आज किसलिए भेजा गया मालूम है? नहीं मालूम, क्योंकि यहाँ एक स्टॉप डैम तैयार करना है मुझे, तो उसका ये डायग्राम है। हाँ। तो गाँव वाले से मुनादी किए कि नहीं किए, कहाँ पे बनाना, क्या करना है? हाँ, हो गए सर। लेकिन इसमें बहुत सारा जमीन फंस रहा है यार। हाँ, ये दिख रहा है ना। ये किसका जमीन है? ये जोहत का जमीन। जोहत का जमीन है, अच्छा। और ये वाली लास्ट वाली? ये वाले वो राजू गुरु जी है ना। अच्छा, उसका जमीन है? हाँ। क्या पैसा वाला है? भारी पैसा वाला। अच्छा। हाँ जी। तो कुछ देगा हमको तो इसका जमीन छोड़ देते हैं। मिल लूँगा सर। हाँ? मिल लूँगा। देखो यार, अपन तो नौकरी पेशा देके लगे हैं, तो अपना पहला प्राथमिकता बनता है कि पैसा कमाना। 50-50। अच्छा, ठीक। और ये वाली जमीन किसका है? वो वाली जमीन? हाँ। वो वाली जमीन है ना, वो क्या, वो ठाकुर नहीं है ना, ठाकुर। अच्छा, ठाकुर का है? जी। अच्छा, खैर, इससे भी कॉन्ट्रैक्ट कर लेने जाके, है ना? जी। तमीज से रहो, समझे ना? नहीं तो भगा दूंगा मैं। अच्छा, इधर आओ, तुम कल जाना और इस सबसे संपर्क कर लेना। जी सर। है ना? ठीक है। अच्छा। और गाँव में मुनियादी वगैरह हो गया होगा? हो गया सर, हो गया। है ना? जी। यार, यहाँ यार बहुत दूर थके मांदे हूँ। हाँ। कुछ व्यवस्था तो हो सकता है यार। क्या? नहीं समझे रे? अभी तक बिल्कुल ही समझदार नहीं है ना। कई प्रकार के व्यवस्था तो सर। अरे, दिन का जरा कुछ ना कुछ तो मिलता है कि नहीं मिलता है? अरे, पहले चाय नाश्ता तो कीजिए सर। चाय नाश्ता? हाँ। नहीं, नहीं यार, थकान बहुत हो गया है। नहीं चलता? नहीं, नहीं, नहीं चलता हूँ, नहीं चलता हूँ। वही वाला? हाँ, वही वाला मिलेगा। मिलता है ना? मिलता है? हाँ, कहीं जाना पड़ेगा क्या रे? हाँ, यहीं ला। थोड़ा दूर जाना पड़ेगा। अरे छोड़ो ना यार, यहीं लाओ ना यार, जाओ ना, जल्दी करो। वो वाला मिलेगा, 18 वाला। वो इंग्लिश का होता, लाना यार, देखना कोई। हाँ, ठीक है, मिल जाएगा। ये जाना भी जल्दी, क्या मुंह देख रहे हो? पैसा देवे तो। पैसा? मैं पहले आने दो उसको, पहले लाओ। भारी खतरनाक आदमी है। बहुत सारा मुसीबत है यार, इधर से इधर आया, बस स्टॉप में परेशानी हुआ, सब में परेशानी हुआ। अच्छा। क्या करूँ? ये है तुलसी कीर्तन इंग्लिश देसी शराब भट्टी बंदी, धोआ बंजारी। क्या लिखा है उसमें? तुलसी कीर्तन शराब भट्टी धोआ बंजारी। चश्मा लगाए हो? हाँ। पावर वाला है? नहीं। उस चश्मा को फेंक दो। उसमें क्या लिखा है? तुलसी कीर्तन छत्तीसगढ़ी नाच। अरे वाह, हाँ, थूहा बंजारी लिखा है। सबसे बड़े भुला गए, सर। हाँ, क्या चाहिए? हाँ। अभी हो गया, वो वाले। क्या वाले? वो मिलता है ना? ए, बाजू वाले हैं, बाजू वाले। कौन सा वाला? यहाँ पे नहीं मिलता। ये रखा है। रखे क्या? क्या है ये? अरे, माल वाल कुछ है क्या? है ना जी? चलो तो फिर। 100 रुपये लगेगा। अरे, 100 का यार, तो 150 रुपये लेना। हाँ, लेकिन लोहा वाला है यार। लोहा वाला कोई साहब पूछेगा नहीं तो। अब देख, जो मिलेगा वो मिलेगा। उसमें है, ले लो। और यहाँ गिलास विलास भी नहीं है। सब भट्टी वाला है, भट्टी खोल के बैठे हो। अरे, काउंटर के पास जाओ यार, इधर है। किसी के पास नहीं आ रहा। और पहले आ रहे थे तो मिल रहा था वो पौवा सत्तू। अरे, कोरोना कारण बंद कर दिया। ऐसे? हाँ। अरे यार, पैसा दो ना। पैसा देता हूँ ना, चीज पहले देखने दो, उसके बाद। कितना पैसा देना पड़ेगा? हैं? कितना पैसा देना पड़ेगा? दो ना भाई, पैसा दो ना। देंगे ना, भागेगा है क्या? 50 रुपए गिलास है, उसमें पाँच गिलास है। देंगे कितना? 250 रुपया। दे देंगे ना यार, इतना क्या चिंता कर रहे हो? ज्यादा बकवास मत करो। क्या कर लोगे? बेच रहे हो दारू और दारू बेचने के बाद भी क्या कर लोगे? दादागिरी करते हो। पैसा दो, पैसा। पैसा दो, पैसा, उसके बाद बेटा मैं लोग उसको। ये तूने आज उनका बढ़ गया। अपने साहब को बुला ले यार, तेरे पास पैसा नहीं तो देगा। वापस क्या? और क्या वापस वाली बात अरे है? क्या हो रहा है? देखो ना सर, पैसा नहीं दे रहा है। क्या? पैसा नहीं दे रहा है। क्यों पैसा नहीं दे रहा? पैसा दे दिया हूँ सर। पैसा क्यों नहीं दे रहा? चिल्हर और मांग रहा है 50 पैसा। तेरे बाप का पैसा देता क्या? लीजिए, तो सुन ना सर। वो देसी वाला भी, हाँ। अरे यार, एमडी मिला यार। हाँ। मजबूरी में चलेगा। मजबूरी में। हाँ, चलेगा। हल्का पैग बना, लिटिल पैग बनाओ यार। और कम करो थोड़ा सा। बस। कोई चखना उखना कुछ नहीं लाया है ना? ऐसी चलेगा। जान दे सर, तुम आओ। अरे यार, कैसा चपरासी हो यार, कोई काम करने में कौड़ी है, कोई समझ नहीं आता है। अरे जल्दी करो यार। हाँ, सर। डालो। अरे, तेरा नाम पूछना भी भूल गया उतना टाइम रे। जी। तेरा नाम क्या है रे? मेरा नाम मालपानी है ना सर। मालपानी? जी। अच्छा। नाम मालपानी। अच्छा, काम क्या करते हो? चपरासीगिरी है ना? हाँ, चपरासी। है ना? बाप का नाम चाय पानी। बाप का नाम चाय पानी? चाय पानी। अच्छा। रहता हूँ हिंदुस्तानी। अरे, क्या मालपानी, चाय पानी, हिंदुस्तानी? हाँ। ये तो क्या तरीका है यार? तेरा नाम तो चेंज कर भाई। गलत करो आप। आज के बाद ऐसा नाम बिल्कुल नहीं। दाई ददा रखे थे ना, छोड़ दूंगा। अरे, तेरा मालपानी, बाप का नाम चाय पानी, हाँ। और रहता है हिंदुस्तानी। हाँ। वो कौन जानता भाई? कौन जानता उसको? थोड़ा और पियो सर। मालपानी? जी। बाकी तू ले। नहीं दादा, मैं नहीं पिया। अरे ले ना यार। मैं मोर बाप पुरखा नहीं पिया दादा। अरे क्या नाम लोगे यार, बंजारे साहब आया ना तो पीना मिला, खाना मिला, ऐश करना सभी मिलेगा बोलना। अरे लो ना यार। तो रहा भले सिखो देबे। अरे पहले पियो तो सही, फिर जानो पीने में क्या मजा है यार। ऐसे? हाँ। पीने वाले को हैं? पीने के मजा आता है। अरे बिल्कुल। सुन। हाँ। देख, क्या के क्या होता था। क्या हुआ फिर? लेकिन संभाल ले। अरे मैं हूँ ना यार, मैं हूँ, फिकर मत करो, जिंदाबाद हूँ मैं। अरे, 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 क्या कर रहा भाई? अरे, क्या कर रहा भाई? अबे, क्या कर रहा भाई? अरे साहब। क्या बात? वो कहाँ है? क्या रे? अरे, वो कुकरी की मुड़ी। कुकरी की मुड़ी? ज्यादा समझ में आ रहा है। मालपानी? जी। देखो, कहीं, अरे, वहाँ मिलता वो नहीं है, बता यार। हाँ? वो? वो नहीं। अच्छा, कोई बात नहीं, चलेगा। अभी ऑफिस में क्या करेंगे, बस काम तो कर दिया, खत्म। है ना? जी। अच्छा, तुम जाओ। ठीक है? मैं जा रहा हूँ। हाँ, हाँ। ठीक, ठीक, कल कितने बजे आऊँगा सर? अरे, बहुत जल्दी आना, समझे ना, ड्यूटी में। जी। मेरे समय से आने से पहले आप पहुँच जाना यहाँ पे। सर, आप एकदम सादा सर बदल रखते हैं। अरे, सिगरेट कहाँ व्यवस्था तुम किए हो? है ना भाई? हाँ, एक मिनट, एक मिनट, तमाशागिरी करता है। एक एक चीज पूछना पड़ता है। अरे, सब चीज की व्यवस्था है तो लाना चाहिए। ले, देखो, व्यवस्था हुआ। ना सर, अरे रखे रखो सर, एक श्रवण के बारे नहीं बात है ना। अच्छा, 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 ये मैं लेके आधा अमेरिका मारे परेशान हूँ। माचिस, बीड़ी, चाय, पानी, पूरा ये मन है, पूरा आशीर्वाद। तो मालपानी, तो उतना टाइम मैं बोल रहा था ना, उसको जाके संपर्क कर लेना उससे, ठीक है? हाँ। और क्या करना चाहिए, मुझे समझ नहीं आ रहा है यहाँ तो। ये प्रॉब्लम है, ये प्रॉब्लम क्या ला? क्या रे, हमारे पास माचिस नहीं था रे? नहीं, ऊंचा जला रहा है सर, माचिस। अच्छा, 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 ठीक। अच्छा, सुनो मालपानी। जी। और क्या नाम लिया यार उसका, एक याद नहीं आ रहा मेरे को। खैर, उससे भी जाके कुछ थोड़ा बहुत तो संपर्क कर ही लेना यार। हाँ। 50 से कम में नहीं मानना बिल्कुल। दिल्ली से ना? हाँ, बिल्कुल 50, माने 50। बिल्कुल, हाँ। समझे नहीं? ठीक सर। और दूसरा चीज नहीं होना चाहिए, समझे ना? जी। गोपाल महाराज! क्या कर रहे हो? वो थोड़ा ये हो गई सर। अच्छा, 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 अच्छा। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक सर, तो मैं चलता हूँ। आओ, जाओ, जाओ। छोटा सा जाओ। मैं करवा दूंगा। सुनो, देखो, नशा हालत में मैं एक काम कर बता रहा हूँ तेरे को। आज मेरा खास मेहमान लोग आने वाला है। हाँ। है नहीं? उसके लिए व्यवस्था में किसी प्रकार कमी नहीं होना चाहिए। आप चिंता मत करिए ना सर, मैं पूरा फुल व्यवस्था करूँगा ना। पूरा व्यवस्था करोगे ना? जी। ठीक है, फिर चलता हूँ मैं। जी, मैं देख रहा हूँ चपरासी।